अनार, ऐसे अनार। आ से आम, आ से आम। छोटी ई से इमली, छोटी ई से इमली। बड़ी ई से ईख, बड़ी ई से ईख। छोटा ऊ से उल्लू, छोटा ऊ से उल्लू। बड़ा ऊ से ऊंट, बड़ा ऊ से ऊंट। री से ऋषि, री से ऋषि। ए से एड़ी, ए से एड़ी। आई से ऐनक, आई से ऐनक। ओ से ओखली, ओ से ओखली। औ से औरत, औ से औरत। अंग से अंगूर, अंग से अंगूर। ऐ से खाली, ऐ से खाली। कैसे कबूतर, कैसे कबूतर। ख से खरगोश, ख से खरगोश। ग से गमला, ग से गमला।